संगवारी हो, ए हरे खारून नदी। खारून नदी मतलब अरपा नदी के सहायक नदी, अउ ए नदिया बिलासपुर जिला के रतनपुर के खूंटाघाट बांध ले निकले हे। अउ एही खारून नदिया के तीर म बसे सेलर गांव, जेन हमर बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के अंतर्गत आथे। बिलासपुर ले मात्र 15 से 20 किलोमीटर दूरिहा गांव ह बसे हे। त संगवारी हो, मोर संग म सुग्घर बने रहव। आज मैं आप मन ल घुमावत हंव सेलर गांव। सेलर गांव म किसान परिवार जादा निवास करथे अउ बहुत झन संगवारी भाई मन बिलासपुर म घलो आथे काम करे बर। सेलर गांव म बहुत झन संगवारी मन साग भाजी के खेती घलो करथे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल ल सब्सक्राइब कर लेहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जाही। सेलर के रहइया दाई मेर अब थोड़कन गोठिया बता लेथन। पाँव परत दाई। खुश रह। का नाम हे तुंहर? मोर धीरजा बाई। अउ एही गांव म रहिथस, सेलर गांव म? हाँ, सेलर गांव म रथंव। अउ का बूता करथस? मैं कुछ बूता नइ करंव, करे नइ सकंव। हाँ। हाँ। त लइका मन के झन हे तोर? मोर लइका तीन झन बेटा हे, एक झन बेटी हे। अउ नाती नउतरा मन कतेक झन हे? नाती नउतरा मन एक झन के पाँच झन हे, एक झन के तीन झन हे, एक झन के चार झन हे। हाँ। हाँ। अउ का कहिथे, राशन कार्ड हे तोर नाव म? हाँ। चाउर मिलथे? हाँ, मिलथे 10 किलो। 10 किलो भर दाई? त का? न शक्कर मिले, न चाय मिले, जत मिले कुछु। 10 किलो चाउर भर मिलथे? हाँ, मिलाबे त हे, खींचत हच। हाँ, ठीक हे ना, हाँ। हाँ। का साग खास दाई? मैं भांटा आलू। अउ तोर बहू रांधे रहिस सुग्घर भांटा आलू? हाँ। खाएस भात बढ़िया? हाँ, खाए हंव बढ़िया। हाँ। हाँ। के घा खात हव एक दिन म? मैं एक घा खात हंव, एक घा रतिया खात हंव। एक घा रतिया कन कहिथे। हाँ। अउ मंझनिया? मैं नइ खांव। हाँ। अउ बाकी दुवारी म बइठे रहिथव कहिथे। हाँ, बाकी दुवारी म बइठे रहिथव गा, भाई। हाँ। तैं नान नान रहेस लइका, त तोर दाई बाबू मन के पइसा देत रहिस तोला खई खाए बर? हमर दाई ददा मन ना, हमला तो पैसा कम दे, हमर दाई ददा मन ना मुर्रा फोरे रहय, राहेर फोरे रहय, तिवरा फोरे रहय, हाँ। अउ उरिद फोरे रहय, तेका हमन खात रहन। त कइसे खात रहे, लाड़ू बना के? मुर्रा ला लाड़ू बना के। हाँ। चना तिवरा ल फोर के खावन। अउ के पइसा देत रहिस त, अइसे बजार हाट जात रहे त? कोनो दिन दे देत रहिस, 1 आना 2 आना। 1 आना 2 आना कहिथे। त हम ओसना खाई जादा, अभी कस नइ खाए। अरे त अभी तो ये कुरकुरे मुरकुरे का का के दुनिया के खाई दुनिया के खाई आही। हाँ, त ए खई बने हवय धनी लइका मन ला खवाए पियाए बर? हाँ। नहीं, ए खई मन ठीक हे धनी कहिथन, ते मन ठीक हे, ठीक हे। ठीक हे। ओइच ला तो खात हे। ओइच ला खात हे, 1 रुपया धर के जात हे। सस्ता ला। सस्ता लगे दे। त अउ आबो करही त 5 म हाथ मारथे, दितकी बर तक। अब ए तो रहिस संगवारी हो सेलर के निवासी दाई मेर सुग्घर गोठ बात। ए गांव म सरकारी विकास काम घलो कस के होय, जइसे कि आप मन देख सकत हव, बढ़िया सीसी रोड बने हे अउ सुंदर नाली घलो बने हे। सीसी रोड बने के बाद गांव म सुग्घर चिखला माटी घलो नइ होवय, सुंदर दूनों पार नाली घलो बने हे। गांव म खपरा वाला घर बहुत जादा हे, लेंटर के घर घलो बने हे। संगवारी हो, आप मन हमर वीडियो ला कोन कोन गांव ले देखत हव, जरूर कमेंट बॉक्स म लिख के बताहू कि आप मन कोन गांव ले हमर वीडियो ला देखत हव, कोन गांव आप मन रहित हव। आप मन के गांव म अइसने सुग्घर तालाब, नदी हावय कि नहीं, तेनो ल कमेंट बॉक्स म लिख के जरूर भेजहू। घर कतका सुग्घर दिखत, सामने बड़े केरा के पेड़ ह लगे हे। दाई मन कतका सुग्घर बूता करत संगवारी हो, आप मन देख सकत हव, बढ़िया साग भाजी के खेती करे, साग भाजी लगाए हे। लाल भाजी, पालक भाजी, पताल, धनिया, मिर्चा, कई प्रकार के साग भाजी बढ़िया लगाए हे। अब दाई मेर थोकन गोठिया बता लेथन। पाँव परत हँव दाई। खुश रह। का नाम हे दाई आप मन के? उमेंदा कुमारी। अउ का बूता करथच? ए दे बारी बेला के। त बारी बेला म का का लगाए हच? ए दे भांटा, मिर्चा, टमाटर, हाँ, गोभी, हाँ। बंधा गोभी, गांठ गोभी, मुरई, आलू। सब साग भाजी लगाए हच? हाँ, भाजी पाला। त जी साग भाजी लगाए त पानी के साधन हे पल्लो करे बर? अब पानी के साधन नइ हे। हाँ। वो आने वाले बोर ले पलोथन। हाँ। हाँ। त जी साग भाजी निकलही, बड़े बड़े हो जही, फरे फूले ल धर लिही। हाँ। त साग भाजी टोरबे त कहाँ के बजार लेके जाथस बेचे बर? ए दे धुरी पारा लेगथन, गाँव म लेगथन। हाँ। हाँ, त बेचा जाथे 2-4 पैसा के, हो जाथे साग भाजी नून चटनी बर के दे। हाँ। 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 त कतेक झन आथे ये बारी म बूता करे बर? अब ए दे हमन माई पिल्ला हमन। पूरा परिवार के दे। हाँ। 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 पाँव परत हँव बबा। खुश रह। का नाम हे आप मन के? मनहरन लाल। अउ का काम करथस? ए दे बारी बेला के। त 12 महीना बारी बेला म काम करथस? हव। हाँ, त 12 महीना चल जाथे इही म बूता ह? चल जाथे। हाँ, त के बजे आथस बिहनिया इहाँ काम करे बर? बिहनिया 6 बजे। अउ के बजे जाथस घर? 12 बजे। 12 बजे? हाँ। संझा फेर आवत होबे? हाँ। त का का साग भाजी लगाए हे बारी में? एमा हे, गमरसेमी हे, हाँ। टमाटर हे, भाटा हे, हाँ। प्याज हे, हाँ। गोभी हे। सब वो साग भाजी हे के? हाँ, सब साग भाजी। ऐसे ये सेलर गाँव हे ना? हाँ। हाँ, सेलर हे। हाँ, बने बड़का बस्ती के दी। हाँ। हाँ। ए तो रहिस संगवारी हो, दाई मेर बबा मेर कतका सुग्घर गोठबात, जेन बढ़िया अपन साग भाजी के खेती किसानी करथे बारो महीना। गाँव में एक ठी दिलचस्प कहानी संगवारी हो, पहिली जमाना म बताथे सियान मन ह कि गाँव म पहिली जमाना म राजा मन ह बरात जावत रहिसे। राजा मन ह पूरा अपन परिवार सहित पारा बस्ती के संग म बढ़िया सैनिक मन के संग म बढ़िया बरात जावत रहिसे। तभे कोई जादूगर आइसे जेन ह काला पीला चावल छींच के ओला पथरा बना दे रहिसे। पूरा राजा के बराती मन पूरा पथरा लहुट गे रिहिसे। एखर कोई ठोस प्रमाण तो नहीं संगवारी, फेर तइहा जुग ले सब सियान मन अपन दादा परदादा ले कथा कहानी सुनत आवत हे। ए सेलर गांव के संगवारी भाई बहिनी किस्सा कहानी पूरा जानथे राजा वाला गोठ ला, काहे कि उहू मन अपन दादा परदादा ले सब गोठ बात ला सुनत आवत हे। अही में एक ठिन सबूत दिखत संगवारी हो, आप मन देख सकत हे, बिल्कुल हाथी जैसे दिखत हे एखर आकार ह। पत्थर के बहुत बड़े पथरा हे, जेन बिल्कुल हाथी कस मिलता जुलता एह दिखत हे। हाथी ह पथरा बन गे हे, बबा मेर कुछ जानकारी प्राप्त कर लेथन। नंदिया तीर बड़का पथरा हे बबा, जेन हाथी असन दिखत हे, हाँ। त ओकर कुछ कहानी हे का? हाँ। त कैसे वो पथरा बन गे वहाँ? अब पहिली के जमाना के राजा बरात हे गा। हाँ। अब आइन गा। राजा मन बरात जावत रहिसे। हाँ। हाँ। तब कोनो कारी पीली चाउर मार दिहिन। हाँ। त सब बरतियन पथरा लहुट गे। त काबर मारिस होही कारी पीली चाउर ला? अब ओती के कहानी के नहीं जानव। हाँ। हाँ। अतके जानथव कि राजा मन बरात जात रहिसे, हाँ। त कोनो जेन जादू मंत्र जानत रहिस होही, हाँ। तेन करिया पिवरा चाउर छींच दिस होही, हाँ। त उन पथरा लहुट गे कहिथे। पथरा लहुट गे। हाँ, त एला कोन पता रहिस तोला? अब इसने पहले के सियानन गोठियात गेन त हम अब जानत हाँ, हाँ, तोर बाबा तोला पता रहिस होही। हाँ। ते सुने हन कहिथे। हाँ। हाँ, हाँ। ए तो रहिस संगवारी बबा सुग्घर जानकारी, कइसे ओमन अपन तइहा जुग ले सुनत आवत हे किस्सा कहानी पथरा लहुटे वाला। आप मन देख सकत हव संगवारी हो, नान कन लइका बढ़िया बोइर के डारा ल धरे धरे रेंगत हे, त छेरी मन ह पाछू पाछू जावत हे बोइर के पत्ता ल खाए बर। अब एक गांव के लइका में थोड़कन गोठिया बता लेथन, जेखर पाछू पाछू बढ़िया छेरी ह जावत हे, बोइर डारा ल धरे हे लइका। का नाम हे गुड्डू? आयुष। कतका पढ़थस? छठवीं। छठवीं पढ़थस? सेलरे गांव म? हाँ। हाँ, त का का पढ़ाथे तोर सर मैडम ह? का का पढ़ाथे जी? इंग्लिश। हाँ। गणित अउ संस्कृत। संस्कृत, इंग्लिश, गणित पढ़ाथे? हाँ। अउ तैं छेरी चरा घलो जाथस? हाँ। हाँ, तुंहरे छेरी हे? हाँ। त का पत्ता खवाथस ओला? बोइर। बोइर पत्ता खवाथस? हाँ, कहाँ ले टोर के लाए बोइर पत्ता ला? दोती के टोर के लाए हन। दोती के टोर के लाए हस? हाँ। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जाही। ए लइका कतका सुग्घर लकड़ी चीरत संगवारी हो, आप मन देख सकत हे, टंगिया म भका भक मारत हे। अब लइका मन थोकन गोठिया बता लेथन। का नाम हे तोर? राजेंद्र। अउ कतका पढ़थस? सातवीं। सातवीं? हाँ। सातवीं पढ़थस? रोज जाथस स्कूल? हाँ, ना। हाँ। संविधान दिवस के उपलक्ष्य म पूरा संगवारी भाई मन बढ़िया अपन युवा ग्रुप के संग बढ़िया रैली निकाले, आप मन देख सकत ह। अउ बढ़िया बाबा भीमराव अंबेडकर के बढ़िया सुंदर जयकारा लगावत निकले हे। संगवारी भाई मन पूरा गांव भर में बढ़िया रैली निकाले, आप मन देख सकत ह, बढ़िया सुंदर घूमत हे, गांव बढ़िया भ्रमण करत हे। सब युवा संगवारी बड़े उत्साह उमंग के संग बढ़िया भ्रमण करत हे पूरा गली में, आप मन देख सकत ह, बढ़िया बाइक रैली निकाले हे। सेलर गांव के गुड्डू में बढ़िया क्रिकेट खेलत हे, आप मन देख सकत ह, बढ़िया खेत ला मैदान बना डरे हे। अच्छा से इनको बैट मारी थी तो निकल गई। रन बराबर। अरे दादा, बढ़िया यार। आराम से करो, वाह। अरे दादा, गोली तरह ही गेंद लौड़ा। ओहो। खत्ता, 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 बढ़िया। त ए तो रहिस संगवारी हो बढ़िया हमर बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के अंतर्गत आने वाला ग्राम सेलर। कैसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।